बंद कर दे बाबू। भगवान शिव के चर्चा रुआ सब सुननी। इस सब व्यास ना हलो इलो बकवास हो। आई कर नाम कमलबास कुंवर ना हो बकवास कुंवर। सती के लाश शिव जी लेके चल एकरा के कहीं देखइबा ना कमलास भाई। सती के लाश ए जे जितना लोग बैठल बा सबे निपड़ बका। कमलबास भाई बनो जन तार जन्म से ले ले आ ए बार तक ले कुंडली हम जानता नहीं। हमारे का हौ सब ब्यास मत बजे हम तार जन्म कुंडली बना दी। ये कौना ग्रह में तार जन्म भइल बा। गाना बजाना गाओ तरह गावो लेकिन बनो जो कि सती के लाश शिव जी लेके चलो ले औंगरा लिंग के लो काट दियल। काना शिव पुराण में बात तनु किताब दिखाओ बोका दी ग्रेट व्यास। शंकर जी लंगटे हो गए का दो लिंग कर लौके लागल। ऐसा शब्द तू माइक पर बोलला माता बहन शर्म के मारे चल गई। तारा बेटी पतो बिया कि ना लंगा व्यास कहीं के। सती के लाश सब शिव लेके चलो ले तो सारा देवता लोग विष्णु भगवान से कॉल की भगवान अगर ये लाश रह जाता तब बवाल हो जाए। ऐसे आज भी मुखिया जी बैठल मानी कोनो भी एक्सीडेंट होला घटना होला तो सबसे पहले प्रशासन चाहेला कि लाश के हटा दिया काहे कि लाश रही तो रोड जाम हो जाए। वही का देवता लोग जाके विष्णु भगवान से कॉल की मलिकार एक उपाय करी ने तो महादेव बौरा गल बड़े मिर्गी छाल खोल के फेंक दिल बड़े। तब विष्णु भगवान चक्र सुदर्शन के ऑर्डर करनी। चक्र सुदर्शन जाके सती के लाश टुकड़ा टुकड़ा में काटे लगे लिंग काटे लगले। तारा मुंह में लिंगे रहे लगा। सती के लाश कटे लागल 51 खंड में लाश बैल 51 खंड में पढ़े के मेरा लेड़वारी में गोभा गोभी करे पढ़े के सुबह 51 जगह जब सती के लाश के मांस गिरल धरती पर आग लागल। देवता लोग कल की जाना खाती विष्णु भगवान से मदद मांगनी जा। अब तई देखो तनी कि मांस आग लगा देलो। तब फिर राम सती जगदम्बा के आवाहन कर गई हे माता रुआ आके बचाई। वह सती अपन शक्ति लियली धरती पर जन मंदिर में शिव जी के देखले बड़ा शब्द है माइक में ना करता रखने ब्यास होई ना ये कह दे कि सती के उकार रहे आ वही पर स्थापना कइल गई जाना का हर हर महादेव ओम नमः शिवाय कहल गई तो बाबा शांत बनी। ऐसे की शक्ति के बगैर शिव 100 बन जाते हैं और शक्ति साथ में रही नहीं रहती है तो 100 शिव 100 बन जाते हैं। बनो जन हमरा से वह जहां जहां लाश के टुकड़ा की लालू शक्ति पीठ हो तू ही बताओ ना सती के असली कहाँ गिरल बा। बकवास ब्याज कहीं ऐसे शुगर से मरता रहा तारा देरी ने के तालुक हार्ट अटैक करी। आज भी चल जाए असम में कौरी कामाख्या में यहाँ माता के जाना सृष्टि वाला मुखिया जी उ भग जाके वो जी गिरल बा। जे भी गईल हुई असम में जे भी गईल हुई वो जी देखले हुई माता के ना रूप बा ना रंग बा। पहाड़ पे एगो नाला बा उ नाला से 24 घंटा पानी गिरेला। वो जी कोनो रूप रंग नहीं खे माता के जाना से सृष्टि कइला उहे बा उहे भग गिरल बा। आ वही जल के लेके लोग गोड़ लागेला प्रणाम करेला। आज भी नवरातन भर तू जल ही कितना बड़ा 10 दिन नवरातन में माता के जन्मासिक धर्म आवेला। आज भी माता के आवेला। जितना लोग उद्योगपति बा जितना बिजनेसी कपड़ा वाला बड़े अपन अपन कपड़ा के थान वो मंदिर में फेंक देले दरवाजा बंद हो जाला। 10 दिन के बाद सारा कपड़ा लाल लाल हो जाला तो चुनरी साल भर बिकाला। बकवास ब्यास कहीं के
तहर नाम कमलवास के धई तहर नाम बकवास कुंवर हो आ कुंवर भी ना हो बकवास सुअर बनता हमरे से बने लगल हमरे बिलाई हमरे के में कहे लगल ई गायत्री ठाकुर के गीत हो उनका दादा के गीत हो लहरी जी के गीत हो जनुका के लेल लिख के वो हमरो के दिल बारे एगो कवि के लिखल गुलाब शर्मा केहू केहू के व्यास के पार्टी हमें वो लेखक हमन कवि हमन कोनो व्यास कहिए ओइसे लहरी जी के गाना उहो कहले हमहु गाए ई धुरान का गाना हो गायत्री ठाकुर के बस के बात नहीं के लेकिन एगो भजन बा पहले जाना बेरा हावड़ा में पुलदारी करतल स्टेशन पर वो बरा से हम गावतानी तू तो रहलो ठाकुर जी के लमंडा अब हमारी की जाना माई से ममहर के बखान पहले को भजन बा एक एगो प्रश्न बा कमलवास भाई दुगुला बन एगो माइक तू ले लो ये दुनिया में केहू अपना बाप के बेटा नहीं खे ये दुनिया में केहू अपना माई के बेटा नहीं खे ये दुनिया में केहू नहीं के जेकर गुरुजी ना हो अब माइक लेके खड़ा हो जा एगो शब्द बता दो कि शिव जी केकरा से शिक्षा ले रहे अगर इस शब्द बता दे तो जितना सादा के पैसा बा सब ना दे दी तो गोसाई के बच्चा ना तो सारा साजबाज गाड़ी में ला दे लेके मीरगंज चल जाओ बकवास ब्यास के उनका लिंग कट गई उनका लिंगवा के भुजिया बना के खा गई खाली लिंगो में न रहे ये लोग के दूसर मेटरे नहीं थे खाली हथियारे चाहिए लेके उबाल के खा जा मुंह में कहा तरह की बाबा हई बात हो बात तार सब हम यूट्यूब पर सुनी ले कि सारा ब्यास के टी सीरीज में तू ले गई बड़ो तारा के ले जाए वाला हम हई टी सीरीज में कहले गर्दनिया के भेज देले सन काहे ना गा देलो बिना बिहारी के कहले स्टूडियो में गावे ना कोनी त कैसे भाई मोहर ना गिरी जी मरिए नु तो कहियो दागी ना लगी देह में लगला बने कम गावा बजाओ लेकिन बनबा 1 मिनट ना लगी सारा ढोलक झाल बनवा दे पहले को भजन गाय पुरानिया चाचा लोग के बेग लेके भागत रहे कतरी हमार स्वामी ना हमार लेके बेगवा भागत रहे तब बुझाता जे पीड़िया लेके जा रहल बाड़े करेजा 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 करेजे में रह आ जौन मन कर तो निके से कह शिव जी के लिंग बनू इनकरे के फराई को के ई करबे धर पहले निर्गुण बाई को निर्गुण मुखिया जी के नाम ध के सराहत रहे अतना हमारा जिला के लोग बुरु बकवा ये सराह दी है बुरबा के सराह द कोदो के विदाई द परीक्षा भई बारात चल गई लइका कहत रह से हर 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 भाग जल्दी घर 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 अभी पार्वती जी यहाँ तपस्या से ओकरा बाद बम्बईया रामचरित मानस में चलो यही का तरह के छोड़े हो
दूसरे अरे पियावा के रे चोरी अरे सजनी रे तीसरे बिरह के देहिया बड़ा भाई कहत नहीं तो लगले हमारे मूड़ी पर बीड़ी बुतावे जरा घूरा बैठे के और घूरा में सालू निकाल के खाए के बाबू हमारा अभिषेक सिंह जी कान पैदल बने अभिनंदन बा अरे सखिया रे तीसरे बिरह के देहिया बाबू नरेंद्र कुमार सिंह जी ये अपना गांव में राधे कृष्ण के मंदिर बनौले बानी और नरेंद्र बाबू धार्मिक एगो व्यक्ति है सामाजिक फूल लोरे गईनी बारी सारी मोरा अटकल नैना जी फूल लोरे गईनी बारी सारी मोरा अटकल डारी अरे सखिया रे सैया बिना सरिया की भूना छोड़ा
कलबास भाई तू परदेश ना गइल हो लेकिन तो नैहर भाग होई सारी मोर फाटिर गइली अंगिया मसकिरे गइली सारी मोर फाटिर गइली अरे सखिया रे नैनारी टपकुई नवरन भी बाबू श्री अमित कुमार सिंह जी अनीस बाबू दुबई से फिर हजारों हजार के स्नेह दुबई में रह के बाबू परिवार खातिर परिश्रम कर रहा बानी अरे वह के दिल से स्वागत अभिनंदन करो लास्ट में कहली जे कहा जाए चली गई साहेब के